तो हमारे को टीम बटे अभी एगो आइलैंड पे आइलैंड पर कतरा कुछ सामान भेजे हमने के आइलैंड पे हो जा। तो हमसे कुछ लेके आदमी सन पार्सल अभी थोड़ी देर में जाई एगो बोट से। तब तक हम कन्हैया जी की रोड के जाके व्यू थोड़ा नजारा दिखा दी। कितना सुंदर दृश्य भाई जा। अभी के समय में उतना रश नहीं के, लेकिन मॉर्निंग के समय में ये पोर्ट एकदम भरा रहेला खचाखच टूरिस्ट लोग से। कैसे कि ये मेन पोर्ट हटे जहां से इजा फिजी के बहुत सारा आइलैंड के कनेक्टिविटी बाटे। इजा से लोग सुबह में जे टूरिस्ट जे भी फॉरनर इजा आई रहला लोग सुबह में निकल जाला लोग इजा से। तो ये बेरा हम पहुंचल बानी अभी बेरा 2:30 बजे वाला बा। इजा एकदम एक्टिविटी कम हो गई बाटे, लोग कम बाटे। सुबह के टाइम में ज्यादा रश रहेला। बस ये बेरा ये नजारा बा कन्हैया जी की तनी दिखाई भाई लोग के कितना अच्छा है थी बा। चलिए प्यार दुलार रही थी बनले रही ऐसे ही जुड़े रही हमारे संगे। हम रोड़ा के दिखाए बहुत सारा जगह लोकेशन जहाँ पे अच्छा प्लेस जो फिजी में बांटे हम सब कैप्चर करे की कोशिश करें। चलिए मिले देखो अगला वीडियो में।